खोली दमाई बजट के बढ़िया आइल बानी मंदिरिया में। खोली दमाई बजट के बढ़िया आइल बानी मंदिरिया में। परिवार मिलत नइखे ऐसा नाइल बीमारी हो। आदमी से आदमी मिलल चाहे सोना माई कहानी हो। परिवार मिलत नइखे ऐसा नाइल बीमारी हो। आदमी से आदमी मिलल चाहे सोना माई कहानी हो। खाली करोना करे उत्पाती, खाली करोना करे उत्पाती बानी माई फिक्रिया में। खोली दमाई बजट के बढ़िया आइल बानी मंदिरिया में। खोली दमाई बजट के बढ़िया आइल बानी मंदिरिया में। गरीब मजदूर के मिलत नइखे रोजी रोजगार हो। 2 फीट दूरी मत जरूरी कहेला सरकार हो। गरीब मजदूर के मिलत नइखे रोजी रोजगार हो। 2 फीट दूरी मत जरूरी कहेला सरकार हो। सोनू से बकवा कहेला माई, सोनू से बकवा कहेला माई भीड़ भइल डगरिया में। खोली दमाई बजट के बढ़िया आइल बानी मंदिरिया में। खोली दमाई बजट के बढ़िया आइल बानी मंदिरिया में।